जब हमें नीति वचन 29 कर 18 पढ़ब तब उस जगह ऐसन लिखल है, दर्शन बिना आदमी मने बेलगाम हो जाए ना। और दर्शन रहल आदमी मन कर जीवन में सुंदरता और आशीर्वादित जीवन होए ना, जेके मसीह यीशु कर इच्छा जीवन में रहेला। सचमुच आज दर्शन बिना आदमी कर जीवन कोनो नहीं खे, कोनो जीवन कर अस्तित्व नहीं रहेला। और आज पृथ्वी में हरेक इंसान कर एक ठो दर्शन रहेला, विजन रहेला, जे कि मोय ई करबू ऊ करबू और विभिन्न प्रकार कर और हरेक चीज जे कुछ भी हमिन देखी ना ये पृथ्वी में बिना दर्शन कर नहीं बना है। फोन फोन कर मालिक को जे बनालक से को फोन कर दर्शन देखलक, बुक्स बुक्स कर भी दर्शन देखलक, ड्रेस ड्रेस कर भी दर्शन देखला। हरेक चीज कर एक ठो नेगेटिव और एक ठो पॉजिटिव, यानी कि सकारात्मक और नकारात्मक दुई ठो चीज होवेला जे हर एक दर्शन में। आज रौरे मन कर जगह भी दर्शन आहे, आज मोर जगह भी दर्शन आहे, लेकिन हमार दर्शन का है के ये चीज ठो हमिन के बोझे के आवश्यकता है, नहीं तो हमार जीवन भी बेलगाम हो जाए। काले कि आइज हमिन जब मनवा मन के देखब आदमी मन कर जीवन डेली शेड्यूल जैसन हो जाए, प्रत्येक दिन एक ठो जैसन जीवन बिताए ना, जस बिहान उठे ना, अपन व्यक्तिगत काम करे ना, काम जाए ना, वापस आवे ना, फिर अपन व्यक्तिगत जीवन करना शुरू, राती हो राती होएला, राती नींद आ जाए ना, और फिर दूसरा दिन उठना, फिर उसी प्रकार से अपन जिंदगी रेगुलर सर्कल जैसन घूमते आहे। और यदि तोहरे मन मोके पूछबा होने से का ई उमन कर दर्शन रहे, मैं कहबू नहीं, केहू भी उकर अपन दर्शन इस प्रकार नहीं रखे ना। कईयों बार हम इन दर्शन देखते देखते आदमी उनकर जगह हम इन प्रभाव में आए के अपन दर्शन मन के भुलाए जाए ना। और बहुत कमती आदमी मनाए जे कि अपन दर्शन के सही रीति से, इंग्लिश में कहना फोकस कर के अपन दर्शन के और कदम बढ़ा लाए। मोर प्रिय मन, दर्शन बिना सचमुच आदमी मन बेलगाम आहे। आज प्रभु को भी एक ठो दर्शन देखे हमार जीवन के लेके कि मोर बेटा मोर बेटी मने मोर नाम कर प्रचार करबे पृथ्वी पर। सचमुच एक ठो लेखक को कहे, हमिन ई गोटा पृथ्वी के बदले तो नहीं सकब, लेकिन कुछ हद तक परमेश्वर कर वचन कर द्वारा इंसान मन के हमिन परिवर्तन कर सकब। फिर मैं एक बार रिपीट करबू, एक दो लेखक को कहलक हमिन ई पृथ्वी के परिवर्तन करे नहीं सकब, लेकिन परमेश्वर कर वचन से कुछ हद तक मानव जाति के परिवर्तन कर सकब। काले कि आइज दर्शन नहीं होए के आदमी उन्हें बेलगाम हो जाए। हमिन चारों बटे देखब तो विभिन्न प्रकार कर अप्रिय घटना मन घटत है, जे घटना मन आइज हमार नज़र में देखा मन से बिल्कुल ही गंदा, बिल्कुल ही बुरा, जे हमार समाज के खराब कर दे है। और रौरे मन पूछबा तो काले ऐसन काल से मैं उत्तर देबो कि सचमुच उमन कर जगह जीवन कर दर्शन नहीं रहे। उमन यही सोचेन आइज खा कायल जे हुई देखब। सचमुच ई विचार भी गलत ना लागे, लेकिन जीवन कर दर्शन रहल से हमें जीवन कर जिए के लिए एक ठो लय पाविना और वो यात्रा में हमें आगे बढ़ेना। चाहे जीवन में कोनो भी परिस्थिति आओ, वो दर्शन के रूप में हमें कदम बढ़ाएना और निर्दिष्ट दर्शन कर अनुसार अपन जीवन के हमें व्यक्तित्व करेना। मोर प्रिय मन, मैं ई उत्साह करे चाहो ना, नीति वचन 29 कर 18 पद अनुसार का हमार जीवन में भी दर्शन आहे या दर्शन नहीं हो कि एखन तक हमें भटकती आहे, या हमें दर्शन के देख के भी दर्शन कर लक्ष्य के हासिल करे नहीं पाए कि हमें दर्शन के छोड़ दे, हमें का करत ही। मोर प्रिय मन, यदि दर्शन आए होने से वो दर्शन के परमेश्वर के चरण में रखा, परमेश्वर का वचन कहेला तोहरे मोर मोके से मांगा, मैं तोहरे मन ले सब कुछ देबो कह के कहेला। तो रौरे मन के धन्यवाद आज कर वीडियो में मोर से बना रहला और विशेष करके इस प्रकार से सादरी बच्चन का परिवार संगे जुड़े रहा। रौरे मन के जय मसीह, जय यीशु, यीशु सहाय,